मचिया ही बैठी है सासू तो बहू से अरज करे, बहू से अरज करे हो। बहुआ आई गए कार्तिक महीनावा तो करावा के दिनवा हो। बहुआ नहीं आए बिराना तो हार करवा कैसे भूखबी हो। बहुआ नहीं आए बिराना तो हार करवा कैसे भूखबी हो। इतनी बचन सुने बहुआ नया नया सुढूरे तो सासू से बोलाई हो। सासू नन्हा में मरी मोरी मैया, बाबैया नहीं पूछाई हो। सासू भैया जे भौजी अपनाइन तो हमें बिसराइन हो। सासू भैया जे भौजी अपनाइन तो हमें बिसराइन हो। आजू जे होती मोरी मैया करवा लाई भेजतीन, करवा लाई भेजतीन हो। सासू बाबा के कौनो ना सहारा, करवा कैसे भेजी हाई हो। आजू जे होती मोरी मैया चुनरिया जे भेजती, चुनरिया लई पठवती न हो। सासू भौजी मोरी नन्हा के बैरन, करवा कैसे भेजी हाई हो। सासू भौजी मोरी नन्हा के बैरन, चुनरिया कैसे भेजी हैं, चुनरिया कैसे भेजी हाई हो। इतनी बचन सुनी सासू तो बहू के समझावाई, बहू के समझावाई हो। बहुआ हम तोहरी माई से भौजाई, आउरी तोहरे ताई हो। बहुआ हम तोहर करवा मांगईबै तो करवा सजईबै हो। बहुआ हम तोहर करवा मांगईबै तो करवा सजईबै हो। भोरे होई जाबै बजरिया तो लाइबै चुनरिया हो। बहुआ ले अइबै सोलह सिंगरवा, भूखई चौथी पूजी हो। हथवा में लिहे है करौआ तो पूजा के थरियवा हो। बहुआ कैली सोरह सिंगार, चौथ चली पूजाई हो। बहुआ कैली सोरह सिंगार, चौथ चली पूजाई हो। सब मिली मंगल गावै तो माई के मनावई, माई के मनावई हो। मैया चद संगे जैसे चाँदनिया, सूरज संग किरनिया हो। मैया वैसे रहे पियावा हमार, जनम आही बाती हो। मैया